अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यम् व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरम् तद्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तद्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितम् येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितम् येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखंड अखण्डविष्णुपकार्यं व्यानेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखंड कार्यम व्यासनेन चराचरं तत्पदम् दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यम् व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखंड अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितम् येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखंड अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितम् येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तद्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुः कार्यम् व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितम् येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यम् व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितम् येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तद्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यम् व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितम् येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितम् येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यम् ्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखंड अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण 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 अखंड अखण्डविष्णुकार्यं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितम् येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः नारायण नारायण नारायण